जय सेवालाल, तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हरेक मार भाई ब्या वंदेन, बाई भेने वंदेन, गोर समाजेर प्रति एक मनक्या वंदेन महाशिवरात्रि शुभाकांक्षलु। हैप्पी महाशिवरात्रि। शिवरात्रि वेगी, तीन दाड़ हेगे। हरेक मनक्या ये तीन दाड़ आचो ग्रांडगा किदे छो कन के दाड़ म तो केलेरो छो। कसेन करन कतो शिवरात्रि दाड़ एक दाड़ छुट्टी, वर लार दाड़ सेकंड सैटरडे, वर लार दाड़ संडे, तीन दाड़ छुट्टी। चुचार भी आचो मस्त धूमधामेती जरा, कांईच हंसी खुशीती किदेस कन केताणी केलेरो छु। अन बैंक एम्प्लॉइज रेता, दूसरे दूसरे एम्प्लॉइज रेता, घणे मनक्या आवड़ी तिरुपति साम कांई, जी मोटी मोटी देवस्थान कत कत सको, वो जाताणी ना धोकन तो आयच। अब हरेक एकन पिसा तो ज्यादा हेगे, पिसा कु खर्चा करनो, कु एंजॉय करनो, हनु कन केताणी ना, अब एंजॉय करेमा फरेमा घणे पिसा कुटारेच। तो देखो मार भाई ब्याओ, तमने आचो लोकेशन कुचु, एक आचो गुड़ी, आचो मंदिर, आवड़ा भारी पुण्य क्षेत्रम कति भी छेनी कन केताणी मन लागच आपणे गोर समाजेर माई। तो भू कैलाशेर माई ये से देवस्थान से तमने सेन मळ जाच। तो देखो, ई भू कैलाश कतरा छ करन केताणी घणे मनक्यान जरा डाउट आते होनो। विकाराबाद जिल्ला तांडूर, तो ये तांडूरेर माई छ, तांडूरेती एक 2-3 किलोमीटर दूरे पर अंताराम वासुनायक तांडा, ओत तांडूरेती जसे हनु भार गे करन कतो ओत शंकर भगवानेर 70 फीटेर मूर्ति दिखाऊ करच। आप जो कन तांडेर कने छ, तांडूरेर outer ring road पडरी छ, तो रिंग रोड कने छ, ओतेती एक कांई छ 200-300 मीटर्स दूर। वो रिंग रोड कनेती छ शंकर भगवानेर मूर्ति दिखाऊच करच, अबड़ी भारी 70 फीटेर करन कतो देखो। तो म जो कन आपकान महाशिवरात्रिर तांडूरेम गोतो भू कैलाशेर माई। तो भू कैलाशेर माई एक दी दाड़ हेतो, तो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ नेशनल प्रेसिडेंट शंकर पवार सर, वासु पवार सर आदरे माई दोई भाई भळताण ना भांद मेलेच अवड़ी भारी भव्य मंदिर। तो ये मंदिरेर पूजा, हाँ, ओत एकादशीर दाड़ा पब्लिक घणे कतो घणे आये, हजारों पब्लिक नावडेर कोनी। और बड़ी सी ढेर लाइन करना के पड़ी, ये लाइनेम भी नावडेर कोनी जतरा पब्लिक, अतरा पब्लिक। एक एक 100-100 रुपया टिकट रतो भी पणी ना, टिकटे घाले ताणी ना, जाताणी ना भगवानेर दर्शन किदे। तो पाणी माईन जाणू, 12 लिंग। तो ये 12 लिंगेन धोकते धोकते जावा, अना एक मोटो आत्मा लिंग, तो वो लिंगमेर दर्शने सारू पाणी माईन जावच केर वात। तो पाणी माईन मात्रम घणो आचो लागच। म अबे रोणा कोनी गो पणी ने एतिन आगे रोणा गो तो, तो आचो पाणी एकदम प्योर, आचो दाड़ी दाड़ी कतो फ्रेश गा करू करच, फ्रेश पाणी घालू करच वात। तो ये पाणी माईन जाताणी ना, ये लिंगमेन हंगोळी करान, धोते, धोकते, अनु आचो जावच। पण हर वर्ष अतरा पब्लिक आवच पणी ना, अतरीक भी गड़बड़ वेनी। नहीं तो पाणीमा हनु वेगे, हनु वेगे करन केताणी ना, कति कति सांभळू कराचा पणी ना, भू कैलाशेर माई मात्रम अबे तगा कुणसी कांई प्रॉब्लम हुई कोनती। तो अतरा भक्ति पूर्वकंगा वत करचा, तो आचो समोरच, वजे कांई छ करन कतो शंकर भगवानेर मोटो विग्रह रच 70 फीट ओर हेटच एक लिंगम, आत्मलिंगम, वो लिंगमेर दर्शनेम सारू घणे मनक्या जाचा। तो ओतेती जगदंबा सेवालाल महाराजेर मंदिर, जी गणपतीर मंदिर, अन हर एक देव देवस्थानालेर मंदिर वोत रच। 18 शक्तिपीठ, शक्तिपीठेर भारी भारी मूर्ति, 10-12 फीटेरी मूर्ति, 15-15, 20-20 फीटेरी मोटी मोटी मूर्ति भी से बेसार मेलेच। तो आपकाना देखो तो परगाळेती डेवलपमेंट ज्यादा छ। अन साती भवानी अपना जतरी ये साती भेने छनी, तो इंदुर भी काळे भाटारे मूर्ति, वो मूर्ति उंदेन कांई, अजी कांई छो 108 लिंगमेर दर्शनम कांई, हनुमानेर दर्शनम कांई, अजी एल्लम्मा देवी, तो येर कांई, अजी वजे कांई कन कतो काला भैरवा, हनुच शनीश्वरा देवड़ कतो शनि देवेर कांई, नवग्रहाल, तो ये नवग्रहालेर पूजा करे सारू दंपतुल, wife and husband दोई भळन पूजा करे सारू असी घणे आछे कर मेलेच आपकान तो, वजे का असल महाशिवरात्रि दाड़ा, ओका पदुर दाड़ा जो कोण ना अग्निकुंडम कार्यक्रम, तो ये अग्निकुंडम माईती चालो वासु पवार सर। तो अंगारे माईन चालेरो, तम वीडियो दिटे होणो तमने ना, तमने यूट्यूब में देखो तो मालूम है, 7 टीवी गोर बंजारा मारे कन तो हर एक वीडियो से तमने ना दिखा जाच केर वात, अंगारे माईन चालेर का, वो तो कांई कांई चाले, कांई ना, से जो कोण ना यूट्यूब में देख ले सरीका। वो तो होमम रेदा, वजी पूर्णाहुति, कालिका मातार मंदिर भी वोतच। तो ये से तम यूट्यूब में दिटे कोनी जो, देखो तो मालूम छ। तो सीनू नायक से ठालो ठालो केरो करन केताणी केलेरो। अब जकोण ना काई करन कतो, एमपी इलेक्शनेर गड़बड़, जेका दिन दाड़े ना इलेक्शनेर पुट पड़ जात काई करन केताणी केलेरो, थोड़ी आंध्रा भी हनुज गड़बड़, एवढी भी हनुज गड़बड़। तो कल दितवारे दाड़ा, दितवार कोनी, थावरे दाड़ा, 9 तारीखेर दाड़ा जकोण ना, एता मेडचल जिल्लार माई कोंपल्लीर कनेसी तेलंगाणारो सद्या छ जकोण ना सीएम रेवंत रेड्डी आयतो, एता भारी एतेना बहिरंग सभा। अब असे सभा ये वसे घालरेच, मीटिंग घालरेच, कुणसो मनक्या कतो ई वच को मालूम छेनी। अनुज काल जकोण ना तेलंगाणारो माजी मुख्यमंत्री केसीआर जकोण ना, से अब वो नेक्स्ट एमपी उंदेन कतेती हुबार काढणू काई न करन केताणी ना, ये एमपी उंदे छ जको स्थानिक एमएलए रच नी, तो इंदुती काई मोटे मोटे सीनियर नायक रच बीआरएसेर, तो इंदुती सेती भताणी काल वाते चिते कीदेच केर वाता। अब जहीराबाद पार्लियामेंट ती जकोण ना बीबी पाटिल हेतो, तो बीबी पाटिल जकोण ना बीआरएसेर माईती बीजेपी मा डगरगो। अब BJP already one ticket confirm करन केताणी केना कीच। तो बीआरएस टिकट खाली ही जे सर नेक्स्ट पोचाराम भास्कर रेड्डीन दचक, अजी केनी दचक, अजी दुसरेन केनी दचक, मालूम छेनी, देखते रहणो। कोत्त काई अजी एवढी मेदके साम काई, ओडी निजामाबाद साम, ओडी काई करन कतो, बाजिरेड्डी गोवर्धन वो छनी। तो उंदन केन केन केवढी केवढी दचको मालूम छेनी, पण काल मात्र वाते चिते कीदेच केर वाता। तो बेस्ताणीन काल वेमुला प्रशांत रेड्डी एवसे जाताणी ना केसीआरेन भळन समोर डिस्कस कर लेताणी डिग्री केर वाता। हनुचा येर साथोसाथ वचे काई छ करन कतो आज जकोण ना आपणा तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी जकोण ना यादाद्री भुवनगिरी कतो यादगिरी गुट्टान जायवाळो छ। वत परबाती 4 बजे, कतो 8 बजे 45 मिनिटेन अतेती बेगमपेटेती जाच। अन वत जकोण ना 9:30 बजे मात्रम वत स्वामीवारेर पूजा केर वात कतो, लक्ष्मी नरसिंह स्वामीर पूजा 9:30 बजे करच केर वात। वतेती जकोण ना काई करन कतो, भद्राचलम डगर जाच केर वात, भद्राचलम जाच। तो अब यादगिरी गुट्टा कसेन जारो करन कतो, अब वत काई करन कतो, जरा ब्रह्मोत्सवाल चालरी छ, लक्ष्मी नरसिंह स्वामीर। तो ब्रह्मोत्सवाल संदर्भंगा अब ई, अन हनुसा वजे काई छ करन कतो, आजेती मात्रम रमजान स्टार्ट। रमजान मीना, तो ये रमजान मीनार माई नानक्या नानक्या चुचार कुंकुंडा उंदेर, कतो मुसलमानेर कुंकुंडा अवडाक अवडाक भी काई रेत पण रोजा रच। तो दाड़ी कनीसम थूक सदा गलेनी, पाणी सदा पियेनी, परबाती उंदारे उठे जनाती काई रात सांझ 6 बजे लाग दाड़ो, परबाती दाड़ो निकले जनाती दाड़ो डूबे जनाती कनीसम पाणी पियेनी जू उंदर उंदर काम धंधो करू करच, जेर बिजनेस जकोणी। अन नमाजेन मस्जिदेन जायरो हनु हनु। तो काई करन कतो उंदुन देखन घणे शिकणू आपण। आपण गोरमाटीर छा तांडा ढेर बदा मेले मंदिर, भारी भारी मंदिर। पण एना गुडीन धोकेन जाव करन कतो कोई जायनी। वर्षेन एक वणा बकरा काटे देखला जना जाच। पण एना ये जकोण ना दाड़ी दी तीन वणा नमाजेन जाताणी ना, जेका रमजान मीना, एक मीना कंटिन्यू ये भूखे रच केर वाता, ये रमजान मीनार माई। तो आपण गोरमाटीम का, कोरिकारेम का, से ढेर अय्यप्पा स्वामी दीक्षा घालच, दीक्षा घालताणी ना भजन कीर्तन। तो जेर जातेर जेर पण ना। तो आपणेर भी शिवरात्रि ती सेवालाल महाराज दीक्षा शुरुआत हेगो छ, रामनवमी लगा ई दीक्षा का जगो रच। तो ये दीक्षार माई आपण गोर समाज वाळे घणे चेंज हेगे। तो ये दीक्षा लेलेने आये जकोण ना प्रेम सिंह महाराज, प्रेम सिंह महाराज जकोण ये दीक्षा कडाय, रामराव महाराजेर आशीर्वादेती। तो ये दीक्षा मात्रम अब आदिलाबादे साम जादा सक्सेसफुल गा चालीच। अब ढेर निजामाबादे साम, कामारेड्डी साम ढेर चालच। अन दूसरा अजी कर्नाटके साम भी ये दीक्षा जादा चालच। पण एवढी हैदराबादे साम काई, एवढी संगारेड्डी साम काई, अब जादा छेनी ई दीक्षा। संगारेड्डी साम कुणसो करून कतो भवानी याडीर दीक्षा घालच। अन एवढी नलगोंडा, देवरकोंडा काई, वरंगल काई, खम्मम, महबूबाबाद, ये एरियार माई काई, महबूबनगरे साम भी दसे, महबूबनगरे साम जकोण ना भवानी दीक्षा घालच केर वाता। अब तो दीक्षा काई घालेनी। तो ये दीक्षाम तो भी भगवानेन भजनू कन केताणी मारा मनवी छ। येर साथ साथ कती कती घणे वीडियो वायरल होकर। बसेम मारलेरो, ट्रेनेमा मारलेरो, सीटे सारू, असे असे चालू करच कालेन भी जरा। हनुचा होळी संदर्भंगा जकोण ना यूपीर माई महिला उंदेन एक फ्री सिलेंडर कच। उतेरो सीएम योगी आदित्यनाथ। तो बजटेर माई से बचान रकाड मेलोच करन कतो सारी देशे माई एकच एक नंबर 1 सीएम योगी आदित्यनाथ। अन दूसरे सीएम जकोण वोल्टो बाकी करना का, वो बाकीर पोटली माथे पर नेक्स्ट सीएम कुण आवको ओर माथे पर मेल दा। तो तेलंगाणामा अशीच परिस्थिति छ। सीएम केसीआर जकोण ना से बाकी साकी करनाको, अन लारे पर छ मेलगे, तो अतरी बाकी छ, कुकरा काई ना, काळेश्वरम, मेडीगड्डा, अनाराम, ही, ऊ से काई को ब्यारेजेर बारेमा, प्रोजेक्टेर बारेमा काढलारे। तो बाकी मात्रम छ, पण योगी आदित्यनाथ मात्रम बाकी काई किदो कोनी, ओटो से बजेटेन रकाड मेलो बचातानी ना। तो इदानो, हाँ, ये साथ साथ अब उंदाळा तो आयगो, उंदाळेर माई जरा समाळन, तावडेर माई केवढी जावो तो भी जरा समाळन केर वात। हनुज काल भिकनूर मंडल कच, भिकनूर मंडलेमा मल्लारेड्डी ग्रामम कच, येत जकोण ना, बाकी साकी जादा हेगी करन केतानी एकलो मनक्या आत्महत्या करलेन मरगो। काल एक कुंडा, नानक्या सो कुंडा स्कूलेमा रमते रमते, एक दी तरगती लगरो जो कुंडा वन हाट आयगी कच जकोण ना, सटकेसी पड़ो जकोण ना, जरा मरगो केर वात। कुणसा मनक्या कन्ना मरच को मालम छेनी। हनुच काल निजामाबाद जिल्ला एडपल्ली मंडल येत जकोण ना, राहुल करन केतानी ना 25 वर्षरो, ई जकोण ना तळायम पड़तानी ये भी हनु मरगो। असे असे मनक्या से मरण डगर जारेच। हनुच येर साथ साथ वजे काई छ करन कतो महबूबाबाद जिल्ला गारला मंडल कच। येत भी दी कुंडा कच, उंदेन मारनाके, याडी बाप मारनाके, अन याडी बाप फरारेम छ। तो इदे असे असे चालरेच। काल एडपल्लीमा काल एक्सीडेंट भी हेगी केर वात काले ना, दी कारे कारे एक्सीडेंट। तो देखो इदे असे एक्सीडेंट काले जकोण अजी काई छ नानकी नानकी कुंडी जकोण ना कुतरी कुतरा पकड़तानी ना मस्त काटरे। देखो काई करे एकलो आतानी बेटो कुतरी कुतरा जना, तो कुंडी बचगी नहीं तो खतम मर जाए वाला थी। तो एर साथ साथ वजे काई छ करन कतो क्राइम न्यूज ज्यादा आरी छ। सोने रेट घणो कतो घणो बढ़गो छ, जरा सोनो मोनो तो जाग्रता पाया ना तरार माई। तो ये छ आजेरी न्यूज, ताड़ी मान न्यूज देख रहे हो, सपोर्ट करे सर, हर एक मनक्यान म धन्यवाद केतो, म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।